देखे बिना। गजानन के बाबू शंकर भोला। नैना तरस जाथे देखे बिना तोला, गजानन के बाबू शंकर भोला। नैना तरस जाथे देखे बिना तोला। गजानन के बाबू शंकर भोला। नैना तरस जाथे देखे बिना तोला, गजानन के बाबू शंकर भोला है। गजानन के बाबू शंकर भोला हो। गजानन के बाबू शंकर भोला। गजानन के बाबू शंकर भोला हो। गजानन के बाबू शंकर भोला। आहा। ये बाबा। आहा। ये लगा। का तोर बोली? हाय हाय रे मोर डामर के गोली। ए, डामर के गोली वाला। मैं तोला डामर के गोली दिखथों रे? त तो काय पिराथे? रे, भाई घासी। ओए। ओकर आवाज। हाय। ओकर सुरीली सिंगार। ये लगा। ओकर मीठ बोली ला सुन के। हाँ। ए मोर छाती फूल गे रे। ये ना मोर पीका फूटथे रे। ए, पीका वाला, तोला पीका फूटथे वाला नहीं कहाथों। हाँ। भाई घासी। ओए। ना जाने जाए अत्तेक रात अउ नारी के जात। कहाँ जात हे? कहाँ आत हे? अउ काबर भगवान के भक्तिमय वंदना करत हे भैया? ए घासी। ओए। एक काम हे जी। कैसे? ते जा। हाँ। अउ नारी ला पूछ के आबे कि ते काबर भक्तिमय वंदना करत आवत हस वो। ए, मैं नहीं जाऊँ भैया। या। ए भैया। का हो गे? बड़े के रहत कोई छोटे ह जही जी? ले। अरे भैया, हाँ। घर में बड़े भाई रहिथे ना, हाँ। तो बड़े भाई के कहना, ओकर बात मानना छोटे भाई के कर्तव्य होथे। भैया, तेह मोर ले बड़े हस। हाँ जी। त तेह जा ना जी, जा। नहीं बने, नहीं बने, नहीं बने। ते नहीं बनी, बने। या नहीं बने रे। बनही जी। ए घासी, अगर ते नहीं जाबे ना, तो तोला मोर कसम हे यार। या। ए भैया। का हो गे? ते काबर कसम पारत? या कैसे करबे जी, कसम पारे लगथे आज के दुनिया में। है नहीं? हो। भैया, ते जाबे तो मोर ये चुंदी ला मैं ठोलू नहीं हूँ बाबा। ले जा भाई, जा देख के आबे, आए? ले चल, आ। ले जा, जा, जा। कैसे आथे? मोर दिल मा गिरा के बिजुरिया। मोर दिल मा गिरा के बिजुरिया, वो गोरिया, काली घटा के गजरा, फूल मोंगरा के गजरा लगा। काली घटा के गजरा, फूल मोंगरा के गजरा लगा। अरे, ये तो काकर घर के लोगन हे रे भैया, क्या जबरदस्त दिखत हे माँ कसम। हैं? क्या एकर बदन, हाय हाय हाय, क्या एकर गोरी गोरी हाथ, ओह, हैं? गोरी थोकन देखन दे, देखन दे ना वो चेहरा उघार के। गोरी थोकन देखन दे, देखन दे ना वो चेहरा उघार के। गोरी थोकन देखन दे, देखन दे ना वो चेहरा उघार के। चेहरा उघार के वो, चेहरा उघार के, चेहरा उघार के वो, चेहरा उघार के। रानी थोकन देखन दे, देखन दे ना वो चेहरा उघार। ये बब्बा, अभी तो मैं छुरा भाग गे रहेंव ने। ये तो काकर घर के माईलोगन ए रे बइहा। अरे वो हो, आज हमर बागबाहरा में शरद पुन्नी मनात हन। ये पूरी अब आ हे, त तो यहाँ तरिया के मेड़ में आ हे। आहा हा। कोई ला बहिर भांचा लगे ले, नवा साड़ी पहन के थोरे नहीं का, नहीं आ हे। कुछ तो गड़बड़ हे दया, कुछ तो गड़बड़ हे। मैं ह लेडीज मन से कभू बात नहीं करे हों, अउ एकर साथ में कैसे करों कथा? जो भी हो यार, कोशिश के तो, जो भी होय, तेला डाल रहे। जो भी होय, कोशिश करके। अरे कोशिश करने वाला कोई हार नहीं होती, अरे कोशिश करने वाला कोई हार नहीं होती, और ठंडा बासी खाने वाले को कोई बुखार नहीं होती। हाँ। ए, मंगलू। ए बाबा, मैं काकर काकर नाव लेगत हों रे। ए, झीठो। ये नहीं हो बाबा। ए, नोनी सिंग। नोनी मन के सिंग नहीं रहा रे। ए, नहीं सुनस का बाई? ये तो नहीं सुने दाई, ये नहीं सुने दाई। मोर हो गे रहा कल्लाई। आई नहीं सुनस का बाई? आई, काय भैया? काय, काय, काय भैया? ले भला, अब एला का होगे? हाँ? अभी जे सुंदर कन गोठियात आवत रिहिस हवय। अब अभी एला का होगे दाई? ये बाई नहीं सुनस का बोलिस हवय। त मैं ह काय भैया बोले हंव, ओतने म पड़ाक ले गिर गे हवय। अब मैं का करंव? ये भैया, ये भगवान, अगर मैं ह जाही, त हमर बागबाहरा के मन मुही ले कही कि एला मार डारे हवस, ते कइसे करबे ते जान कही। मैं का करंव? मैं कोन ला बलावंव? कोन ला काकर करा जावंव? अरे हाँ, ये तो पानी धरे हवंव, जाके पिया देथंव। ये भैया, ये तो पानी पी ले भैया। Oh my God! Oh no! Come on! हाय दाई, अभी एकर सांस फिरिस अइसे लागत हवे। अभी बेचारा बांच गे दाई, बांच गे। आई, आई तोला कइसे लागत हवे भैया? मोला घुरघुरासी लागत हे वो। ये दाई, ये दाई, ये दाई, ये दाई। हाँ, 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 हाँ। बाबा, का एक तो ठंडा वाला घिड़िम ले करिस बाबा। हाय। देखत हवस, एला मैं मर जाही कहिके सुंदर पानी वानी पिलावत हंव, अउ ओला पूछत हंव, तोला कइसे लागत हवे भैया बोलत हवं, त मोला घुरघुरासी लागत हे वो करत हवे। बस रे, हमर जइसे नारी मन के, हमर जइसे औरत मन के कोई इज्जत नहीं हे। दोगला हरामजादा रोगहा नहीं तो। भागो, भागो, भागो। भौजी ते। आई, बाबू ते। ये ते, ये ते। बाप के अभी तो छाती में छेक दे रहे ने। चुप। ये भौजी। अब का होगे? सुन ना। काहे? मैं ह तोला कोन ए कहिके ना, हाँ। पाछू डहार लाइन मारने वाला रहे हों। मैं तो जानत हूँ। का? तोर आदत ला। कइसे? बचपन के लाइन मार रहा तेला। हाँ, मैं तो होते सार लाइन मार देहूँ ते हा। भोकवा थेथवा। आई भाई ईमान से। होबे, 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 होबे। कोशिश जारी हे, जारी हे, जारी हे। ए भौजी। काय? त बने बने वो? ए बाबू। हाँ? का हमर बने बने पूछत जी? का हो गे हे? का हमर बने बने पूछथस बाबू? का बात हे, तेला खोल के बता कथों। सुनत हस जी? बता। हमर इहाँ ना। हाँ? रात दिन दारू मंद महुआ पी के आवत हे। अउ अइसन मारत हे, अइसन मारत पीटत हवे। हाँ? मार मार के, ये देखा था बस, ये तो पीट डाला। ये बाबा रे, पूरा करिया पड़ गे रे। एकर लोरहा, तो लोरहा कहाँ था भौजी? चुप। लोरहा कर बस। जाने बाबू। हाँ? मार मार के मोला घर ले निकाल दे हवे। तोला? हाँ। या? 6 महीना हो गे, 6 महीना। हाँ, हाँ। बइठे हवों। 6 महीना हो गे बइठे हस? हाँ। त एको खेप नी उठे के? नहीं गा, कतको लागथे, 1 नंबर, 2 नंबर, तो नी उठे का कथों? चुप! पगला नहीं तो। हाँ? मैं वइसा नहीं बोलत हँव, तो कइसे कहत हस? 6 महीना हो गे मोर दाई घर में बइठे हँव। ओह, 6 महीना हो गे तोर मइके में बइठे हस? हाँ। ए भौजी, का हे? त भैया ल नी पूछो? या! तो, हाँ, हाँ, भैया, हाँ। तो हाँ, भैया, हाँ, मोर हाँ। हाँ, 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 हाँ। का बात हे तेला खोल के बता। ए, खुल के बता कथों वो। सुनत हस बाबू। हाँ। काला खोल के बता? बात ला कहत हों, खुल के बता कथों। मोर दिमाग ह टेंशन, तोर से टेंशन ज्यादा हों मैं। ए! ओए! मोर सेती का टेंशन होवत? तोरे सेती तो होत होही घने। जाने बाबू। हाँ? मैं ह ना, हाँ? अगर तैं बोलत होबे हाँ? कि मोर भाई बलाए हवे, वो कहत होबे ना, हाँ? तो मैं वो घर में नहीं जावँव, समझे? या? हाँ। ए भौजी, तैं कइसे सुंदर हे वो, तैं कइसे जान डारे? तोर सही तो भोकवा कोई नहीं होही, है ना? हैं? तैं कइसे सुंदर हे वो जान डारे? मैं तोर मन के बात ला समझ गेंव, समझे? अइसे का? हाँ। ए भौजी, हाँ। हमर भैया का मोला भेजे जानथस? अरे वो कोते नारी हे, कहिके मोला भेजे हे। तो अभी तुँहर मन ला मैं देख डारे हों। हाँ। है नहीं? तो चलो ना भौजी हमर घर। ए! हाँ? मैं वो घर में का ओकर मुख ला देखे जाहूँ? अइसा तो मार पीट के घर ले निकाले हवे। या। तो ओकर चेहरा ल देखे जाहूँ वो घर में? चलो ना भौजी। मैं नहीं जावँव, नहीं जावँव, नहीं जावँव। चल ना भौजी, कइसे करथस तैं हा? तोला का कहत हँव? मैं नहीं जावँव वो घर में, माने नहीं जावँव। एकदम तैं हा। चल ना भौजी। सुनत हस बाबू? हाँ। जब तैं हा अतका अपन जिद करत हवस ना, हाँ। तो मैं जाए बर तैयार हवँव। हाँ। लेकिन एक बात हे। का बात हे भौजी, का बात हे? जा। हाँ। अउ तोर भैया ला ना, हाँ। पूछ के आबे। दे हँसिया दे, हँसिया दे तो, हँसिया दे। ये? का हे? हँसिया ल काय करबे तैं हा? ओला पूजहूँ। तोला पूजे वाला कहत हँव? त कइसे वाला कहत हस? तैं जा। हाँ। अउ तोर भैया ल बोलबे। हाँ, हाँ। कि भाभी ला रखबे कि नहीं रखस? ओहो। अगर रखहूँ कही ना, हाँ। तब जाहूँ, नहीं तो नहीं जावँव, समझे? ओहो, मतलब पूजना हे कहत हस? हाँ। पूजना हे कहत रहे हों। ठीक हे भौजी, मैं जात हों, तुमन इकरा 5 मिनट रहे रहो, मैं 1 घंटा में आत हों। तुरंत आत हों, जकजकहीन गलारा बाई। चंद्रमुखी के तोर बिंदिया, मन ला मोर मोह डारे, मोला दीवाना तैं बना दे, मोहनी का तैं खवा दे, मोर दिल मा गिरा के बिजुरिया, मोर दिल मा गिरा के बिजुरिया, वो गोरिया, काली घटा के गजरा, फूल मोगरा के गजरा लगा। काली घटा के गजरा, फूल मोगरा के गजरा लगा। भैया। या। ए, आगे, आगे होती। आगे जी, आगे। हाँ। कोन हे, कोन हे, कोन हे भाई, वो कोन हे जी? वो तो भौजी हे जी। तोर भौजी हे? हाँ, हाँ। माँ कसम तोर भौजी हे। ए घासी, ओए। देख ना यार, थोकन बात के कारण तोर भौजी ह मुंह ला फुला के अपन मइके में जाके बइठ दिस। हाँ। ये नहीं सोचिस कि हमर मन के का होही, कइसे होही। सही बात हे भैया। ये घर ह देखत हन नारी के बिना कइसे बिरान पड़े हे भाई। हाँ। घासी, ओए। एक काम हे जी, अरे गारी झगरा तो करे बर कर डारे हो, जइसे भी होइसे। हाँ, हाँ। अब पति पत्नी के बीच में दो दी बात होतेच रथे। वो तो बात सही हे। एक काम हे घासी, हाँ। तैं जा अउ तोर भौजी ल जल्दी से बला के लानबे भाई। ठीक हे भैया, मैं जात हूँ। जा, जा, जा। हाँ। बाबू, तैं आगे जी? हाँ, आगे। हाँ, हाँ, हाँ। ये तोर भैया, तोर भैया का अरे, वो डहर, वो टूरा लकर पकर। या ये हे, ये डहर लकर पकर। ये बुड़गी बुड़गा मन ला काय उसरे हे गा? चुप। ए भौजी, एती आ ना। का हे? भैया ह किहिस हे। हाँ। त तोर भौजी ल बला के आनबे, मैं राखहूँ किहिस हे। आई? हाँ। मोला राखहूँ बोलिस हवे ना? हाँ। अगर भैया नहीं राखही ना, हाँ बाबू। तो मैं ह राखहूँ। पगला दीवाना नहीं तो। कैसे? अरे पगला। हाँ। भाभी ह माँ के समान होथे, समझे? जानत हों, जानत हों, जानत हों। भौजी ह माँ के समान। हाँ तो फिर? का तोला एक मुठा भात अउ एक ठन नवा साड़ी दे नहीं सकूं? हाँ। अउ छेरी गोरी में रह नहीं सकस? मधमक्खी गराला। चल। ले चल। भैया। काय जी? ए भैया। हाँ। वो दे तुंहर घर के लक्ष्मी आगे, जा, एक बोझा पैरा दे दे जा। चुप रे। वो का पैरा खवइया हे, त ओला पैरा दूहूँ मैं ह? तो एक बोझा कांदी दे दे, कांदी। ले, वो गरवा बइला नहीं, ओला कांदी लान के दूहूँ। त कैसे? हैं? अरे वो घर के लक्ष्मी हे जी, घर के लक्ष्मी हे। घर के लक्ष्मी हे? हाँ। ओहो, ये घर के लक्ष्मी हे। एकर गोबर ला हमन देवता खोली में लिपबो। चुप रे! देवता खोली वाला, वइसन नहीं बोलत हों जी। त? वो घर के लक्ष्मी हे भैया, घर के धन संपत्ति, घर के परिवार बढ़ाने वाला ओहो, संपत्ति। उसने वाला हे। हाँ, आगे हे ता? आगे हे। ले चल, चलना चाहिए। कैसे गोठियाओं कथों, महूँ ला थोड़ा हिचकिचाहट लगत हे। झांसी के भौजी। आई, रानी के भैया। झांसी के भौजी। झांसी के भौजी। हाँ जी। देख ना जी, तैं थोकन बात के कारण अपन मुंह ला फुला के अपन मइके में जाके बैठ देस। ये नहीं सोचे कि ये घर के, ये परिवार के, ये संसार के का होही कहिके। अउ तेहा थोकन बात में अपन मइके में 6 महीना ल जाके बैठ देस झांसी के भौजी। सुनत हस रानी के भैया? हाँ जी। यही बात ला पहिली काबर नहीं सोचे हो, जब घर ले मारपीट के निकाली हव, अब ये घर में मोला नहीं रखहूँ बोली हव, ये बात आप मन ला पहिली सोचना रहिस हवे। झांसी के भौजी। हाँ। बात ऐसे हे जी, घर परिवार, घर संसार चलाबे ना, तो थोड़ा थोड़ा बात में कभू कभू थोड़ा बहुत टूटी फूटी के बात होतेच रथे जी। हाँ जी। अरे एक परिवार एक घर में रबे, टीन बर्तन ह बाजे के शुरू कर देथे, त हमन तो मानुष तन हरन। झांसी के भौजी, तैं थोकन बात में अभी घर गे तो गे, 6 महीना ल बैठे तो बैठे, लेकिन आज के बाद तैं चाहे कतको गारी होन, झगरा होन, जैसे होन, हमन दोनों पत्नी पत्नी ला सुलझाना हे। मैं अगर रिसाहूँ तो तैं मनाबे, तैं अगर रिसाबे ना तो मैं मनाहूँ जी, लेकिन आज के बाद मोला छोड़ के नहीं जाओं कहिके, चल तैं मोला वादा कर। रानी के भैया। हाँ। सुनत हव, मैं ना आप मन ला अइसन बात बोले बर जावत हूँ, आप मन के ऊपर ना कोई भी दुख सुख, कोई भी स्थिति परिस्थिति रही, तो पर भी से आप मन ला मैं छोड़ के कभू कहीं नहीं जाऊँ। मैं वादा करत हूँ रानी के भैया। ए भौजी। अब तोला का होगे? महूँ तो हमन से वादा करत हूँ भाई। ये भगवान, अब तैं का वादा करत हस? रात अउ दिन 24 घंटा तुंहर संगेच में रहूँ। धोखा नहीं तो? का होगे? नहीं, त तैं काबर हमर मन से रात दिन 24 घंटा रह? या, त गारी झगरा हो तो मैं नहीं छोड़ाव ने वो। अच्छा। हाँ। हमन दोनों झन गारी झगरा हो जाबो। हाँ। त तैं हा हमर मन के संग में रहूँ का? हाँ, हाँ। लेकिन रानी के भैया। हाँ, काय जी? सुनत हव? हाँ, बता। आज ना कैसे सुंदर शिव शंकर के ना, हाँ, हाँ। शिव शंभू जी के, हाँ, हाँ। शंकर भगवान जी के हाँ जी। आज कतना सुंदर प्रसाद वितरण होत हे रानी के भैया। हाँ, हाँ, हाँ। त मैं शंकर भगवान से एक मन्नत मांगे हवं कि हे भगवान, हे सब शिव शंभू, हमर दोनों झन के जोड़ी जांवर ला फिर से मिला दे, तो मैं तोर दरबार म प्रसाद खाए ला आहूँ, तोर मंदिर म पूजा करे ला आहूँ, बोले हवं। एक काम करतेन का जी? हाँ जी। चल ना, सुंदर लगा के प्रसाद खा के आ जातेन। चल ठीक हे जी, अगर तोर मन में आस्था अउ विश्वास भगवान ऊपर हे, तो मोरो मन में आस्था अउ विश्वास हे। चल दोनों पत्नी पति एक साथ चलबो भगवान के पूजा करे बर। ठीक बात हे जी, चलो। चलो। आई। काय? आइए बाबू। ओए। आई, तहूँ मन चलो ना जी। महूँ ल लेगहू मंदिर। हाँ। ए भौजी। हाँ। ए भैया। हाँ जी। मंदिर जाबो ना? हाँ, हाँ, तो ते नरियर ला फोरबे। अच्छा। अउ भौजी ह अगरबत्ती जलाही, अउ मैं ह तनिया के शंख ला फूंकहूं। तोर गति ला देख ले, पेट ला नहीं तो। शंख डारहूं, शंख डारहूं, नहीं लागे। शंख डारबे ना? हाँ। तो फिर चल। हाँ ले, चलो, चलो, चलो। चलो। प्रेम से बोलो शेरा वाली मैया की, जय। शारदा मैया की, जय। नैना तरस जाथे। बढ़ा ले, बढ़ा ले, बढ़ा ले। देखे बिना। तोला। रेंगा ले भाई, रेंगा ले वो। गजानन के बाबू शंकर भोला। गजानन के बाबू शंकर भोला हो। गजानन के बाबू शंकर। ओ घटदानी भोला। होय, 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 होय। या हो अंतर्यामी भोला। गजानन के बाबू। ओ, गजानन के बाबू शंकर भोला, गजानन के बाबू शंकर भोला, ओ, गजानन के बाबू शंकर भोला। अब संगवारी हो, ये तो रहिस हमर संस्था के